दुआ कयो अल्लाह ताला तव्हां असांखे रमज़ान में सखा नसीब फरमाए। बी तव्हां वटि का शइ कान्हे का दिले मां का मट मां पाणी जो गिलास भरे का रोज़ेदार जे आॾो रखो, को लस्सीअ जो प्यालो भरे का रोज़ेदार जे आॾो रखो। हदीस में चए थो मुंहिंजे नबी फरमायो जेतिरो रोज़ेदार खे सवाब एतिरो तव्हांखे सवाब। बाक़ी सदक़तुल फ़ितर, ज़कात, फ़िदियो, क़ुर्बानी जूं खलूं इहे मदरसनि खे छो त इहे मदरसा हलनि इन ते। सदक़तुल फ़ितर इहो जेको हाणे फ़ितरानो ॾिबो आहे ग़रीबनि जे लाइ त आहे 180 रुपया, भला एहतियातनि 200 रुपया। 200 रुपया जेको घर जो वॾो आहे उनजे मथां लाज़िम आहे त सभिनीनि जो 200 जे हिसाब सां। जेकॾहिं रब वधीक ताक़त ॾिनी आहे, वधीक पैसो आहे त छुहारनि जो वरी अञा वधीक आहे, किशमिश जो अञा वधीक आहे, 1700 आहे, 2000 आहे, 2500 आहे। ही सफ़ा ग़रीब आहे, भला हुनजे लाइ 200 रुपया। इहो सदक़तुल फ़ितर हिसाब करे मदरसनि खे। नबी से 3 रातियूं तरावी पढ़ाई बा जमात, घणियूं रकातूं 20 रकात। चौथी रात जो थी त जमायत मस्जिद नबी सॼी भरिजी खचा खच। मां तव्हां खां पुछां थो अल्लाह जो नबी मुसल्ले ते बीही करे क़ुरान पढ़े त छा मज़ो हूंदो, छा न लुत्फ़ हूंदो। मौलवी जोगी वाइज थो करे राति जा 12 पिया थियनि, तव्हां वेठा हो सॼी राति नबी साईं जा सहाबी वेठा हा। बिलाल बार बार नबी साईं जे दर ते वञी खनकारियूं करे पर नबी साईं न निकिता। सुबुह जो फजर जी नमाज़ ते साईं जन आया, जमायत वेठी। साहबा कयो साईं छो भला साईं जन जी तबियत नासाज़ हुई छा? रात वॾी जमात गॾु थी आहे तरावी जे लाइ। मुंहिंजे नबी फरमायो मां तव्हांजे जज़्बे खे शौक़ खे ॾिठुमि पे, बिलाल जूं खनकारियूं बि मां ॿुधियूं पे, पर मुंहिंजे नबी फरमाया तरावी नमाज़ अल्लाह खे एॾी पसंदि अची वई जो मूंखे ख़ौफ़ ऐं ख़तरो थी पियो मतां तरावी उम्मत ते फ़र्ज़ु न थी पए। माना एॾी त भली नमाज़ आहे नी, बसि इन ख़ौफ़ ऐं ख़तरे जे करे त मतां फ़र्ज़ु न थिए, बसि नबी साईं न आया। 3 रातियूं पढ़ायूं नी तरावी बा जमात 20 रकात। पोइ यको अकेला पढ़ंदा। पोइ हज़रत अबू बकर सिद्दीक़ जे ज़माने में तरावी ईअं ई अकेला पढ़ंदा। पोइ हज़रत उमर जी खिलाफ़त आई, पोइ ॾिठईं त को किथे पियो थो तरावी पढ़े, को किथे। पोइ हज़रत उबई बिन काब क़ुरान जो हिकिड़ो कारी हुयो, हुनखे चई पुट मुसल्ले ते बि सभिनी साहिबनि खे चई त तव्हां हिन जे पोयों जमात सां पढ़ो। हाणे साईं जन दुनिया जो जहान छॾे आ, हाणे जिब्रील बि न ईंदो, वही बि न ईंदी, हाणे क़यामत ताईं तरावी मोहम्मद मुस्तफ़ा जी सुन्नत आ। जाल अल्लाहु सियामहु फरीज़ा व क़ियाम लैलिही ततव्वुआ। मुंहिंजे नबी फरमायो रमज़ान में तव्हां ते ॾींहं जो रोज़ा फ़र्ज़, राति जो तरावी। उन वक़्त खां वठी 1450 साल थी विया आहिनि, हर रमज़ान में मस्जिद नबी में मस्जिद हराम में 20 रकातूं तरावियूं थियनि पियूं। हाणे ही करोना खां पोइ अलाए छा थियो आहे निभागनि खे। सऊदी जा हाकिम बि असांजे हाकिमनि वांगुरु बेदीन आहिनि, उहे बि चवनि था आसानी हुजे, उहे बि चवनि था आसानी हुजे, बसि दीन आसान। हाणे हुते 10 रकातूं था पढ़नि शायदि। दारुल उलूम देवबंद वारनि मुफ़्ती तकी उस्मानी ख़त लिखिया आहिनि, मौलाना उन्हनि खे चयो आहे त हिन ते गौर फ़िक्र कयो, ही तव्हां सही न पिया कयो। अहल हदीस त साईं ताड़ियूं पिया वॼाइनि, पोइ बि हिननि जी ॻाल्हि ते त अञा अमल न थियो, उहे त 8 पढ़ंदा। हज़रत इमाम अबू हनीफ़ा रहमतुल्लाह अलैह एहतियात ते अमल कयो आहे। मां तव्हां खां पुछां थो जेको 20 रकातूं तरावी पढ़ंदो, 8 बि उन में अची वयूं या न? हज़रत अली साईं त ख़ुदि हुकुम कयो आहे त 20 रकातूं तरावी पढ़ो।
हज़रत अब्दुल्ला बिन मसूद, हज़रत उमर फारूक, उन 20 रकातूं तरावी बा जमात पढ़ाई। नबी से 3 रातियूं 20 रकातूं तरावी पढ़ाई। ऐं तरावी मुकम्मिलात फ़राइज़ आहे बाबा। 24 कलाकनि में फ़र्ज़ रकातूं घणियूं आहिनि? 17। 2 रकातूं फजर, 4 रकातूं ज़ोहर, 4 रकातूं असर, 10, 3 रकातूं मगरिब, 13, 4 रकातूं इशा, 17, 3 रकातूं वित्र वाजिब, इहो बि फ़र्ज़ जे बराबरि। घणियूं थियूं? 20 रकातूं। हाणे जेको रमज़ान में 20 रकातूं तरावी पढ़ंदो, इंशाअल्लाह सॼे साल में असांजे फ़र्ज़नि में जेका कमी कोताही थी वेंदी हुनजो पूरा इंशाअल्लाह या तरावी जमात कंदी। ऐं तरावी में क़ुरान मजीद पढ़बो। नबी से फरमा अलिफ लाम मीम हिकिड़ो हर्फ़ न आहे, अलिफ जुदा, लाम जुदा, मीम जुदा। जेको पढ़े थो अलिफ लाम मीम, उनजे अमाल नामे में 90 नेकियूं थी लिखिजनि, 90 गुनाह था माफ़ थियनि, 90 दर्जा था जन्नत में बुलंद थियनि। इन नमूने सां उलमा हिसाब कयो आहे, जेको हिकिड़ो क़ुरान मजीद जो ख़तम पढ़ंदो उनजे अमाल नामे में 1 खरब 70 अरब 82 करोड़ 58 लख 80 हज़ार नेकियूं उनजे अमाल नामे में लिखी। सुभान अल्लाह। ॾाढा चओ। एतिरा पैसा मिलनि पोइ ॾाढा चवंदा। पैसा रुगो 15,000 माईअ खे था मिलनि त 8 कलाक वेठा हो। पाण मुड़ुस जुदा इंतज़ारु पियो करे, माई कतार में 8 कलाक बीठी आहे त केॾी महिल वारो ईंदो? 12,000 जे लाइ 8 कलाक बीहो था। ऐं क़ुरान मजीद ॿुधण जे लाइ 1 कलाक बि नथा बीह सघनि। बाबा नेकिन जो हिते क़दुरु न आहे। नेकिन जो क़दुरु क़यामत जे ॾींहुं थींदो जॾहिं नेकिन जी बाज़ार लॻंदी, नेकिन जी मंडी लॻंदी। नबी साईं फरमायो नेकी एतिरी त क़ीमती थी वेंदी जो पुटु पीउ खे चवंदो बाबा हिकिड़ी नेकी ॾे, मुंहिंजे जन्नत ऐं जहन्नम जो मसइलो आहे। पीउ चवंदुसि तूं आहीं केरु जो मूंखां नेकी थो वठी? वरी मां वटि ईंदो अम्मा भला तूं नेकी ॾे, मुंहिंजे जन्नत ऐं जहन्नम जो मसइलो आहे। मां चवंदी मां तोखे सुञाणा ई कोन थी केरु आहे तूं। यौम यफिरुल मर्उ मिन अखीह व उम्मिही व अबीह व साहिबतिही व बनीह। क़ुरान तो फरमा भाउ भाउ खां बेज़ार हूंदो, अबू अम्मा औलाद खां बेज़ार, औलाद बि अम्मा खां बेज़ार, मुड़ुस ज़ाल खां बेज़ार, ज़ाल मुड़ुस खां बेज़ार। रजब जो महीनो पोखण जो महीनो अथव, शाबान जो महीनो पाणी ॾियण जो महीनो, गुड ॾियण जो महीनो, भाण ॾियण जो महीनो अथव। रमज़ान जो महीनो देरे खणण जो महीनो आहे। देरो बि कणिक जो न, सारनि जो न, नेकिन जा देरा। अॼु नेकिन जा देरा पिया खणनि। असांखे परवाह ई कान्हे का। 99% मुस्लमान रोज़ो कोन थो रखे, 99% मुस्लमान तरावी नथो पढ़े। रमज़ान जे महीने में हिकिड़ो बि क़ुरान मजीद जो ख़तम न कजोसीं त पोइ बचो छा? नबी साईं हर रमज़ान में हिकु सॼो क़ुरान मजीद जिब्रील खे यादि ॿुधाईंदा हुआ। आख़िरी जेको नबी साईं जे ज़िंदगी जो रमज़ान हो, हदीस में चए थो 2 दफ़ा नबी साईं जिब्रील खे सॼो क़ुरान मजीद यादि ॿुधायो। रमज़ान में जेकर क़ुरान मजीद जी तिलावत नसीब थी त इहो शवाल में बि कंदो, ज़ुल्क़ाद में बि। रमज़ान में जेको जमात सां नमाज़ पढ़ंदो तो ज़ुल्हज में मुहर्रम में भी पढ़ंदो। रमज़ान में जमात जो ख्याल न कई, रमज़ान में क़ुरान मजीद जी तिलावत न कई, इहो शवाल में कंदो। जेकर चाहियो था त सॼो साल असांजो नेकिन में गुज़रे त पोइ रमज़ान में नेकियूं कयो। रमज़ान जो असरु थींदो आहे सॼे साल।
ऐं बरकत भी इन में थी। नबी साईं फरमायो तबरक बिल क़ुरान, क़ुरान मजीद सां बरकत हासिल कयो। अॼु असांजे घर में बरकत आहे। मुंहिंजो वालिद साहब कुर्मी हो, मां पाण हारी जो पुटु हुअमि। मतां तव्हां सम्झो त मौली जोगी शायदि ख़ानदानी मौलवी। बाबो साईं चवंदो हो त 20 रुपया मण हूंदी हुई कणिक, बोह खे त केरु लेखींदो ई कोन। 11 रुपया मण हुई सारी, पलाल खे त माण्हू बायूं ॾी, पर बरकत हुई या कान हुई। अॼु 2500 3000 रुपया कणिक जो मण आहे, 500-600 रुपया बोह बि रेज़की मण, 4500 सुपर चांवर मण आहे। पलाल भी पैसनि जो पियो खपे, पोइ बि हार नहीं ज़मींदारनि जा 2 हथ मथे ते आहिनि त भाणनि जा बि पैसा न निकिता, टिकटर जा बि पैसा न निकिता। माना बरकत न आहे। असांखे यादि आहे असांजा वॾड़ा आलिम त कोन, हाफ़िज़ त कोन, क़ुरान मजीद उन्हनि खे पढ़णु ॾांहुं कोन ईंदो, पर ॾांदनि खे छोड़ींदा। ज़मीन ते वेंदा, पोइ चवंदा बिस्मिल्लाह अला तुआर, या अल्लाह तुंहिंजे आसिरे। जाठ जाठ सां बिस्मिल्लाह हूंदी, अल्लाह जो नालो हूंदो, उन में बरकत हूंदी। असां जूं वॾड़ियूं आलिमियाणियूं त कोन हूं, हाफ़िज़ाणियूं त कोन हूं, उन्हनि खे त क़ुरान मजीद बि नाज़रा कोन ईंदो हो, पर असांखे यादि आहे झंड ते वेंदियूं, ला इलाहा इल्लल्लाह पढ़ंदियूं, इल्लल्लाह जो ज़िक्र कंदियूं, उन में बरकत हुई या न? भला माइनि खे चओ त बिस्मिल्लाह त पढ़ो, 8 ॾींहं ई पूरा कोन था थियनि त खंड जो कटो वियो, घर वञ त केॾी महिल खंड कान्हे, केॾी महिल पती कान्हे, केॾी महिल गिहु कोन्हे, केॾी महिल लूणु कोन्हे, केॾी महिल मिर्च कोन्हनि, केॾी महिल काठी कान्हे, का न का शइ खुटी पई। बिस्मिल्लाह त ईंदी अथनि। घर वारनि खे, न्याणियुनि खे, अधड़ियुनि भेनरुनि खे चओ त गुदड़े मां अटो कढो त बिस्मिल्लाह, ॻोयो त बिस्मिल्लाह, पाणी विझो त बिस्मिल्लाह, चाणा ठाहियो त बिस्मिल्लाह, दांगीअ ते मानी रखो त बिस्मिल्लाह, उथलायो त बिस्मिल्लाह, कुनीअ में लूणु मिर्च विझो, गिहु विझो त बिस्मिल्लाह पढ़ो, लायो कुनीअ खे त बिस्मिल्लाह, वरी कुनीअ मां का वॾड़ी वटीअ में ॿोड़ कढे त बिस्मिल्लाह पढ़े। महीनो रुगो तव्हां बिस्मिल्लाह जो विर्द कयो, इंशाअल्लाह तव्हांखे ख़बर पइजी वेंदी त बिस्मिल्लाह में बरकत केतिरी आहे। आख़िरत जो भी फ़ाइदो। हज़रत ईसा अलैहिस्सलाम हिकिड़ी क़ब्र वटां गुज़रियो, ही मौजूज़ो हो ईसा अलैहिस्सलाम, ॾिठईं त क़ब्र में बाहि थी भरे, अॻिते जो वियो, वरी वापसि मोटियो त उहा साॻी क़ब्र, जन्नत जो बाग़। रब खे अर्ज़ु कई, या अल्लाह छा माजरा आहे, सवेल गुज़रियुसि त हिन क़ब्र में बाहि पई भरे, हाणे हिन क़ब्र में बाग़ लॻो पियो आहे। रब फरमा, मुंहिंजा ईसा नबी हिन क़ब्र वारे जो नंढड़ो बचिड़ो हुयो, अॼु सम्झ सां थियो आहे, मदरसे में आयो आहे, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम पढ़ी अथई। सभु जो सुभान अल्लाह। या बिस्मिल्लाह क़ुरान में भी आहे, पर अॻियनि किताबनि में बि हुई। हिन जे नंढड़े अॼु बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम पढ़ी आहे। मूंखे हया थो अचे, जंहिंजो बच्चो मुंहिंजो नालो वठे मूंखे रहमान ऐं रहीम चवे, मां हुनखे कीअं अज़ाब कयां। हिन जे बच्चे जे बिस्मिल्लाह पढ़ण जे करे मां रब हिन जे क़ब्र खे जन्नत जो बाग़ बनायो। अॻे असांजा पुराणा उस्ताद, नंढड़ो ॿारु जंहिं महिल मदरसे में ईंदो हो, क़ाइदो शुरू कंदो हो त पहिरियों हुनखे बिस्मिल्लाह पढ़ाईंदो। असांखे पाण खे यादि आहे, असांखे उस्ताद पहिरियों बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम पढ़ाई, पोइ अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिक यौमिद्दीन इय्याक नअबुदु व इय्याक नस्तईन इहदिनस सिरातल मुस्तकीम सिरातल लज़ीना अन्अमता अलैहिम गैरिल मग़्ज़ूबि अलैहिम वलद्दाल्लीन। पोइ चवंदा अलिफ बा ता सा। हाणे मां उस्तादनि खे गुज़ारिश थो कयां त नंढड़ो बच्चो जीअं जो अचे, क़ाइदो शुरू कराएसि त पहिरीं बिस्मिल्लाह, पोइ अलहम्द, पोइ अलिफ बा ता।
रब फरमाए न जे बच गया जो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम पढ़ी विया तंहिंजे करे हिन जी क़ब्र जन्नत जो बाग बणिजी वई आहे। हाणे मां तव्हां खां पुछां थो जंहिंजा बच्चा मुसले ते बीह करे 30 सिपारा यादि पढ़नि तव्हां ॿुधायो त हिननि जे वालिदैन जे क़ब्रुनि जो छा मक़ाम हूंदो? जंहिंजा बच्चा क़ुरान मजीद पिया पढ़नि हिननि जे वालिदैन जे क़ब्रुनि जो छा मक़ाम हूंदो? सो घर में बिस्मिल्लाह आम कयो। अमरनि खे न्याणियुनि खे घर वारनि खे चई छॾियो त जेको कमु कयो कुल्लु अमरिन ज़ी बालिन लम युद्दा बि बिस्मिल्लाह वल्हम्दुलिल्लाह वस्सलात अलैहि फहुव अक़्ता। मुंहिंजे नबी फरमायो जेको कमु जंहिंमें बिस्मिल्लाह न आहे दुरूद न आहे अल्लाह जो हम्द न आहे उहो ख़ैर ऐं बरकत खां कटियल आहे, उन में बरकत न ईंदी।